नमस्कार प्रणाम भोजपुरिया समाज, आप सबके स्वागत बा फिर से खबरे भोजपुरी में। हम अहिस तिवारी। नाम सुने तो दुनिया मौन, हम ही हैं भोजपुरिया डॉन जी। ई बात एकदम सत्य सटीक बैठ रहल बा। द रियल किंग ऑफ भोजपुरी पावर स्टार रिकॉर्ड मशीन पवन सिंह जी के साथ है जी। पवन सिंह जी रिकॉर्ड बनाइला, ऐसा रिकॉर्ड बनाइला जौना के इर्द गिर्द भी कुछ का कहल जाओ कि सियारन के तो बस के बातें नहीं के। शेर तो मात्र एक के बस पावर स्टार पवन सिंह जी बानी। शेर के हुआ भोजपुरिया शेर, उ भोजपुरी दर्शक के शेर जौन गायकी में एगो अलग के मुकाम हासिल करीला, एगो अलग के ऐसा इतिहास रच दिला कि जौना के तुरल केहू के बस के बात नहीं है। मैंने छठ गीत मात्र 3 घंटा में ट्रेंडिंग में आ जाना जी। मात्र 3 घंटा वो गाना के रिलीज भइल और वो गाना अभी ट्रेंडिंग में आ गई बा। ये भोजपुरिया समाज के प्यार ना हो तो का हो। ये पावर स्टार पवन सिंह जी के इतना लोग प्यार देवेला कि वो प्यार के बदौलत आज पावर स्टार पवन सिंह जी ट्रेंडिंग में वो गाना के लेके आ गई बनी। जहाँ छठ गीत माने लोग ट्रैक पे गा के छोड़ देवेला जी। ये बात हम हर एक वीडियो में कह रहा बनी कि जहाँ लोग छठ गीत के उतना माने ना दे पावेला, समय उतना पैसा खर्च ना कर पावेला, जहाँ पावर स्टार पवन सिंह जी एगो नया नया मुकाम हासिल कर रहा बानी। ये सब भोजपुरिया समाज के प्यार हो आ छठी माई के कृपा हो कि अपना पवन सिंह पे इतना प्यार बनौले बड़ी कि वो गाना ट्रेंडिंग में आ गई बहुत कम समय में। इतना मैंने यह आंकड़ा के छूना बस के बात नहीं है। कुछ चंडाल टाइप के जो भी बाणे यूट्यूबर लोग आके बकवास करे लें कि ये हो गया वो हो गया। ओरिजिनल सच्चाई ये है कि पावर स्टार पवन सिंह जी के जब गाना आ जाला नू तो एक तरफा बाजेला, एकदम गर्दा गर्दा हो जाला और लोग ऐसा ही प्यार देवेला ताकि बहुत कम समय में वो गाना ट्रेंडिंग में आ जाओ। सेम वही चीज़ भइल बा। गाना इतना आनंददायक बढ़ुए, इतना भावपूर्ण बढ़ुए कि गाना के ट्रेंडिंग में स्थान एकदम जरूरी बढ़ुए। और वो लोग से आग्रह बढ़ुए कि इतना प्यार दी कि वो गाना एकदम टॉप लेवल पे आ जाओ। इतना प्यार देवे खातिर भोजपुरिया समाज के बहुत दिल से एकदम नतमस्तक बढ़ुए। ऐसे ही अपना पावर स्टार पवन सिंह जी पे प्यार बरसावत रही, एकदम गाना के मजा उठावत रही। सब कोई के छठ में माई मंगल मंगल करस। मिलल जी अगला वीडियो में, तब तक खातिर जय माँ विंध्यवासिनी।